संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, राम राम। संगवारी हो, जानथव छत्तीसगढ़ में अभी छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री में टीना टप्पर और डोली लेके आजा के बीच में कुछ विवाद चलत रहिस संगवारी हो। एकर बीच में संगवारी हो, ऐसे होइस कि इन सब के बीच में सतनामी समाज ला बीच में ला दिस। चलो ठीक है, ला दिस। अब कहा संगवारी हो, विवाद अब धीरे धीरे ठंडा होवत हे, त कुछ यूट्यूबर मन ऐसे ऐसे वीडियो में टाइटल बना के बनात हे, जैसे कि अमलेश नागेश, किशन सेन और सतनामी समाज आमने सामने। मैं पूछना चाहत हूँ, सतनामी समाज और अमलेश नागेश कब एक दूसरा के आमने सामने होगे? संगवारी हो, ये हमर सतनामी समाज सभ्य समाज है। हमन हा जब तक ऐसे नहीं जानबो कि गलत होत हमर साथ, तब तक हमन काकरो विरोध नहीं करन। रही बात अमलेश नागेश के, अमलेश नागेश छत्तीसगढ़ के एक सुपरस्टार है और आजकल कहात कि ब्रांड है, बिल्कुल वो ब्रांड है, वो एक ब्रांड बन चुके हैं। अमलेश नागेश हा जमीन से निकले हुए एक स्टार है और वो अपन कला से पूरा छत्तीसगढ़ में जगमगाइस हे। अपन अतना अच्छा कला रखे हे कि ओकर अपन जो कला के प्रकाश से छत्तीसगढ़ प्रकाशित करिस हे। संगवारी हो, ए विवाद के बीच में अमलेश नागेश भैया हा अपन फिल्म इंडस्ट्री के जनरे ला छोड़े के ऐलान कर दिस, है ना। तो एकर बीच में होइस का, ये सब चीज के बीच में विवाद में सतनामी समाज ला बीच में ला दिस। ठीक है, अब मामला शांत होथे संगवारी हो, त मामला शांत होथे त एमा कुछ यूट्यूबर ह ऐसे वीडियो में टाइटल बना के बार बार सतनामी समाज ला बीच में लात हे, जो कि गलत है, ऐसे नहीं करना चाहिए। सतनामी समाज काकरो ऐसे विरोध नहीं करे संगवारी हो, है ना, सबके सम्मान करथे। अमलेश नागेश भी छत्तीसगढ़ के लइका हरे, वो भी एक स्टार है, सब सपोर्ट करथे। सतनामी समाज, सब समाज सपोर्ट करथे। यहाँ तक ओकर वीडियो सब देखथे, सबो समाज के देखथे। ओकर वीडियो देखे से आदमी मन हंसथे, मुस्कुराथे, अपन गम ला भुला जाथे कि अतना अच्छा बनाथे संगवारी हो। लेकिन एकर विवाद के बीच में समाज ला लाना अच्छी बात नहीं है। और अभी भी कुछ यूट्यूबर मन ह सतनामी समाज ला बीच में लात हे और बोलत हे कि अमलेश नागेश और सतनामी समाज का झगड़ा, ऐसे ऐसे वीडियो टाइटल देके वीडियो बनात संगवारी हो, सिर्फ व्यू पाए के खातिर। लेकिन ये गलत है संगवारी हो, ऐसे नहीं करना चाहिए। काबर कि ते ह कटुता, ऐसे वीडियो बना के ते ह एक समाज और दूसरा समाज के बीच कटुता उत्पन्न करत हस, ये गलत बात है संगवारी हो, है ना। इस टाइप के वीडियो नहीं बनाना चाहिए, काबर कि मामला धीरे धीरे शांत होथे। तो हमन ला सावधानी बरतना चाहिए संगवारी हो कि अपन वीडियो से किसी प्रकार के समाज में द्वेष न फैले, ये प्रयास करना चाहिए। और बात आथे तो चल हो गई झगड़ा, झगड़ा है ना, हो गए, लेकिन अब बात आना चाहिए कि विवाद ला कैसे सुलझाया जाए। एकर बारे में सब ला वीडियो बनाना चाहिए कि विवाद ला कैसे सुलझाया जा सके, है ना। छत्तीसगढ़ के इंडस्ट्री है, फिल्म इंडस्ट्री है, दो धड़ा में विभाजित हो गए संगवारी हो। एक डहान टीना टप्पर के फैन और एक डहान डोली लेके आजा, है ना। अब होई का संगवारी हो, आगे चल के कबो बाय the way के लिए अगर अमलेश भैया इंडस्ट्री में वापस करत है ना, वापसी करत हे, तब होही का, कल के डेट में एकर फिर आही तो फिल्म ये दूसरा पक्ष विरोध करही और ये वाले जो पक्ष है कोई पिक्चर बनाही, मूवी बनाही, एमा एकर विरोध में विरोध करही, है ना। तो ये सब चीज़ नहीं होना चाहिए संगवारी हो। ये छत्तीसगढ़ के सिनेमा जो इंडस्ट्री है ओकर लिए अच्छी बात नहीं है। सब मिल के रहो, एक दूसरे का सम्मान करो, एक दूसरे धर्म के, जाति के, संप्रदाय के सम्मान करो, है ना। और रही बात ये विवाद के बीच में स्टार मन ला गाली गलौज कर दे संगवारी हो, ये गलत है, है ना। कलाकार है, ओमन ला किसी प्रकार के गाली गलौज करना, ये सब चीज़ करना सही बात नहीं है, है ना। ओकरो अलग सम्मान होना चाहिए। वो भी मन अपन जिए खाए बर अपन इंडस्ट्री में आए हे संगवारी हो, है ना। किसी प्रकार के गाली गलौज करना, ये सभ्य समाज के नो हरे संगवारी हो, सभ्य समाज के निशानी नो हरे, है ना। तो सब ला प्रयास करना चाहिए संगवारी हो कि ये जो विवाद ला जल्दी से जल्दी निपटा ले, है ना। एकर से का होही, हमर छत्तीसगढ़ सिनेमा इंडस्ट्री ल ही नुकसान पहुँचही, है ना। ए सिनेमा इंडस्ट्री में कई झन ला रोजगार मिलथे, है ना। तो ये सब चीज ध्यान दो, है ना, विवाद ज़्यादा मत करो। खासकर अभी बनतेच हे, अभी बहुत सारा यूट्यूब चैनल वाले मन ह बनातेच हे कि अमलेश नागेश और सतनामी समाज आमने सामने। कोई सतनामी समाज ह आदिवासी समाज के लइका हरे, वो कलाकार हरे, ओकर विरोध बिल्कुल नहीं करे। काबर वो जमीन से निकले हुए लइका हरे, स्टार बनिस हे अपन दम में। ओइसना कलाकार के हर समाज, सतनामी समाज, सब समाज ओकर इज्जत करथे संगवारी हो, ओकर कला के लोहा मानथे। इतना बड़े अच्छा कलाकार हे, है ना, सब रिस्पेक्ट करथे, ओकर सब सम्मान करथे संगवारी हो। किसी भी प्रकार के सतनामी समाज अमलेश नागेश के कोई विरोध नहीं करे संगवारी हो, है ना। तो हमेशा ध्यान रखो कि समाज में किसी प्रकार के द्वेष भावना मत आए, है ना। अब जो भी हो गए तो हो गए, अब नए सिरे से देखो कि ये विवाद ला आपस में सुलझा ले, है ना, आपस में सुलझा के बैठ ले, समझौता कर ले कि चल हो गए भाई, जो हो गए तो हो गए, है ना। समझदारी ये में है कि विवाद ला अब आगे मत बढ़ाओ, यहीं ख़त्म कर दो, है ना। और बात ये करना चाहता हूँ कि कुछ यूट्यूबर मन बार बार सतनामी समाज ला बीच में लाथे, ये अच्छी बात नहीं है, है ना। बार बार समाज ला मत लाओ, एकर से खराब संदेश जाथे संगवारी हो। हाँ, भले तो वो वीडियो देख लिही, टाइटल लगा हस ते, लेकिन बुरा लगथे संगवारी हो, कोई समाज ला ऐसे, ये सब छोटे मोटे चीज में इतना बड़े समाज ला बीच में लाना, है ना, कि एक स्टार के पीछे पूरा सतनामी समाज, है ना, ये गलत चीज है संगवारी हो। कि आप मन भी प्रयास करो कि ये सब चीज मत होए। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, धन्यवाद।